छ। चष्मा काय वेल्डिंग करायला लागेल? हे तर तो खरंच कर। हा। तुकाराम महाराज के मेलो छ, एक छोरी एक छोरा बसवेगो, तार नानक्यास कुटुंब फसवेगो। जेरो नानक्यासो परिवार सुखी संसार, दोई जणा दिखा मोटियार छेनी फिकीर। जेरो कुकड़ी न्हेरे डार वेगो, माटी काम कर कर थाने ठार वेगो। आवगो काळ वोन घेर लेगो, माटी बुमला नाही सुको पाको रेगो। ई 2002 ती वरल वात छ सजन हो। पण आंगेर जर याडीर जर युग देखे आपण, याडीर जर सालमान देखे, आते ती जर 60-70 वर्ष जर होटो गे, तो सजन हो, आपण एकमेव लोकूर खेतेम काम करन निस्ता पेट भराई चाय। बतरात काम करे। वो परिस्थिती माईती आपण आता आमेले छा। आणि आज मातोश्री आपणेर माई छेनी सजन हो। आपण पहिलोच के मनख्या कतरा दन बचो येन किंमत छेनी। मनख्या जीवणे बचो कसे प्रकारे ती येन सेती मोठ किंमत रच। आणि ओ मातोश्री जो आपणे सामो आधे घंटार सेवा छ सुबा। मनख्या चुकीर पुतळा छ, मनख्या कंदी चूक भूल वेतीच रच। जर मार शब्देर अपशब्द वेजाय, तो आपणोच कोईतरी एक बालक करताणी मन माफ करियो। अशी अपेक्षा लेतो हुए मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोल सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। स्वर्गवासी मातोसरी की जय। लाल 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 रे, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। लाल लाल हो, लाल सेवालाल। लाल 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 रे, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। हे भीमा नायक भीता तार धर्मणी माई। हे याडी बापेरी पुण्याई कामी आई। हे बेटा रे कारण बाप जंगलेरे माई, 12 बरसेरो तप लगायो रे मुई लाल। लाल लाल हो, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। हे भीमा नायक भीता तार धर्मणी माई। हे याडी बापेरी पुण्याई कामी आई। हे बेटा रे कारण बाप जंगलेरे माई। हे 12 बरसेरो तप लगायो रे मुई। लाल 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 हो, लाल सेवालाल। लाल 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 हो, लाल सेवालाल। हे जन मारो सेवा भाया कलमेन आयो। कच सजन हो, शुद्ध बीजाच्या या पोटी, फळे रसाळ गोमटी. जसे बी पेरावे तसे ते उगवते. बी जर चांगले असेल तर फळेही चांगलेच येणार. का की सजन हो, आपणे समाजेरे माई भीमा नायक एक सर्वसाधारण मनुष्य न र। जे वो काळेरे माई 3755 गौधनेरो रक्षण जो राजा करच, वो भीमा नायक एक राजा समान र। अगी जेणेकरून 3755 गौधन रक्षण करेर बाद वो संसारेरे माई एक आवलाद छेनी करन भीमा नायक वो संसारेरे माई जर्जर वे मेलो। आणि सजन हो, आवलादेरे कारण भीमा नायक 12 वर्षेरो तप मांडो। आणि 12 वर्ष म्हणजे नानकीस वात छेनी, 12 वर्ष वो भीमा नायकेरो तप आणि वोच 12 वर्षेरे माई घर जको नीती नियमेती वो धर्मा याडीरो तप। आपण काचा सांगड बांधो र, रघुनाथ नामेरी सांगड बांधो। ऊ सांगड बंधाई धर्मा याडी आणि भीमा नायकेर कथाणी समाजेर संत सेवालाल महाराज मळो। वसत सांगड बंधाई हुनी याडी आणि फुलसिंग नायकेर कथाणी सज्जन हो नाईक साहेब मळो। आवल्याद सहज जन्मेन आयेनी। पेल वात काईतरी सुरवीर जर जन्मेन घालेर छ, तो सज्जन हो पेल वात म्हणजे याडी बापेन नित्य नियमित रेणू लागच। आणि याडी बाप जर वन साधू संत केमेले छ बाबा, की आई बाप केवळ काशी, त्याने न जावा तीर्थासी। आणि भीमा नायक 12 वर्षेर वो कर्नाटकेर माई तप मांडेरे नंतर प्रथम पुत्र म्हणजे वन संत सेवालाल महाराज, एक महादेवेरो अवतार आपणे समाजेर माई जन्मेन आयो। हे जन मारो सेवा भाया जन्मेन आयो। हे पान भाजारो हारी वाजा बजायो। हे धूड माटीरो सेवा सीर बणायो। हे जगदंबा याडीन भोग लगायो। लाले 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 हो, लाल देवा लाल। लाले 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 हो, लाल देवा लाल। लाल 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 रे। लाल देवा लाल। अति सज्जन हो, शुद्ध बीजाच्या या पोटी फळे रसाळ गोमटी. जसे बी पेरावे तसे ते उगवते. बी जर चांगले असेल तर फळे ही चांगलेच येणार. चांगलेच येणार. आणि सुबा जर आपण बियाणो जर भारी लगाय, तो वोर लार फळ भारीच आयेवाळो छ। कने? ब्रँड नामेर मेथी लाया तो अंगुरी। जको भंगुरी मिली जाव सद्या। करताणी चालू विषय पर। ये मातोश्रीरे नानक्या बेटा कृष्णा बंसी चव्हाण। ये मातोश्रीरे नानक्या बेटा सामुती हमारे भजनी मंडळीना 101 रुपया देमायच, धन्यवाद। आणि सुबा। हा। वो माईती तोन 400 होटो देर छ। हा। तो खरोच खरा आज मातोश्री आपणेर माई छेनी सुबा। आणि वोज मातोश्रीर गायन आपण करीन आमेले छा। छ कोनी? वडगी गोबालिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबालिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबालिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबालिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हो, की वडगी गोबलिया माळे माईती। सोजाव दोयन हेट। वडगी गोबलिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबलिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबलिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हे वडगी गोबलिया माळे माईती थोडा तन चारू आईती। हो, करताणी चालू विषय पर मांगीलाल बंसी चव्हाण वोने सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया देमायच, धन्यवाद। आणि प्रेमसिंग भाऊ राठोड वोने सामुती 21 रुपया देमायच, धन्यवाद। छबूलाल चव्हाण वोने सामुती हमारे भजनी मंडळीन 21 रुपया देमायच, धन्यवाद। संतोष प्रल्हाद चव्हाण वो भाई सामुती सुद्धा 21 रुपया देमायच, धन्यवाद, धन्यवाद। सुबा भजन केरो छ, वडगी कोबलिया माळे माईती थोडा दने सारू आईती, छ कोनी? वडगी कोबलिया माळे माईती थोडा दने सारू आईती। हे वडगी कोबलिया माळे माईती थोडा दने सारू आईती। वडगी कोबलिया माळे माईती थोडा दने सारू आईती। हे वडगी कोबलिया माळे माईती थोडा दने सारू आईती। हे 8 तारीख हे सोमवार दन, 8 तारीख सोमवार। ऊ बारक्यास बालक मार कन पिसा देन चलेगो, नाम बी काई केला को। करतानी चालू विषय पर हमारे गुरुवर्य प्रताप महाराज व हमारे माऊली सामुती 21 रुपया देमाय छ, धन्यवाद। आणि वनेरे साथोसाथ चव्हाण काय? शिवलाल वालू राठोड, वने सामुती हमारे भजनी मंडळीन, हा, जुने झिलकरी, वो हमारे मामा सामुती 21 रुपया देमाय छ, धन्यवाद। सुबा 8 तारीख सोमवार दन सांजेर उतो टाइम रेन सकोने सुबा। करतानी चालू विषय पर दिनेश राठोड, रेवाळे गाडीवाड तांडा, वने सामुती हमारे भजनी मंडळीन 21 रुपया देमाय छ, धन्यवाद। तो केरो मतलब ई छ, 8 तारीख सोमवार दन। देख सुबा दन कसो आय छ। जेणेकरून सोमवारी रोज मरण छ बाबा। म्हणजे दन बी कळडो रच काय? दन बी कळडो रच नी। मार तो सोमवारी कळडो रच, पण याडी देखो। सोमवारीरो दन, हाव। येरे सारू सुबा। हा। कैक जपी तपी अगी जेणेकरून भगवान मार मृत्यु हेणो एक तो सोमवारी नी तो गुरुवारी। येर सारू जपी तपी जप तप करतानी सुद्धा वनेनी मरण मळो कोनी सुबा। हा। आणि ऊ मरण आज एक याडी नसीबी माय छ सोमवारीरो दन सुबा। वा। छकोनी। वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। हे वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। हे वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। हे थोडी थोडी माया थोडी मानी संसार। थोडी थोडी माया थोडी मानी संसार। हे थोडी थोडी माया थोडी मानी संसार। थोडी थोडी माया थोडी मानी संसार। हे आज याडी सुनो लागा तारो घरदार। आज याडी सुनो लागा तारो घरदार। हे आज याडी सुनो लागा तारो घरदार। आज याडी सुनो लागा तारो घरदार। फूल तुझ्या गोरे बागेर माईती थोडा दन सारू आईती। हे वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। हे वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। हे वडगी गोमालिया माळे माईती थोडा दन सारू आईती। थोडसे होटेसी बोल, आवाज आरोच तारोटे। सरक होटो। सरक हो काय? तो खरोच कर, काई कळरोच कोनी नी सुबा तारा आवाज। तोन के दिने तो रीस बी भारी झटकेती आवाज। मार तांडे माईती हानूच केला जो प्रकाश बा उठना डिगऱ्या। हानू का केला कर। तो केरो मतलब ई छ। हा। कोडी कोडी माया जोडी मांडी संसार। आज याडी सुनो लागा तारो घरदार। फूल तुटगो रे एक बागेर माईती, थोडा दने सारू आईती। हा, हेट बोलसो इथे। तो जेणेकरून तो खरोच खर एक अकी हे जगद्गुरु सेवालाल महाराज, जो तारो बगीचा वेतो, वो तारेच बगीचा माईती एक फूल तोन अर्पण होयच, जेणेकरून वो एक फुलेर हार बणा आणि तारे गळे कन रेद। सुबा, साधू संत केमेलेच बाबा, आई बाप केवळ काशी, त्याने न जावा तीर्थासी। येर मतलब हानू छेनी, तीर्थेन जायर छेनी, धामेन जायर छेनी, जायन भले कानी जाते जाव सुबा। पण व्याजेती काढन जर गेतो देव धर्म जरा लंबो पडच। जर व्याजेती काढन गे तो देव धर्म थोडा लंबोच पडच सुबा। तो जेणेकरून सज्जन हो, मनख्या जास्त देवे धर्मेपेक्षा सुबा एक शिक्षणे सामू ध्यान द्यायचं आहे। ऊपर तार बाणी छ सुबा। हे विनंती छ गुरुना, सांभळो रे वातेना, ध्यान तम दिजो रे जरा। याडी बाबा देवाचा सेवा कर पावता, ओरे सारू मरे ना जुरा, ओरे सारू मरे ना जुरा। हे विनंती छ गुरुना, सांभळो रे वातेना, ध्यान तम दिजो रे जरा। याडी बाबा देवाचा सेवा कर पावता, ओरे सारू मरे ना जुरा, ओरे सारू मरे देवराई छी। विनंती छ गुरुन, सांभळो रे वातेन, ध्यान तम दिजो रे जरा। याडी बाप देव छ, सेवा कर पावछ। वोरे सारू तनेन झुरा। मन तन जर झुरायवाळो छी, तो एकमेव याडी बापे सारू झुरा। हे विनंती छ गुरुन, सांभळो रे वातेन, ध्यान तम दिजो रे जरा। हे याडी बाप देव छ, सेवा कर पावछ, ओरे सारू मनेन झुरा, ओरे सारू तनेन झुरा। हा, करताणी चालू विषय प, हमारे गणेश महाराजेन आयवी देणगी, हमारे याडीर छोरी शांताबाई राठोड, रेवाळ आंबा तांडा, एनूर समुती 51 रुपया। उनूर साथोसाथ ये हमारे याडीरे सुपुत्र लक्ष्मण बंशी चव्हाण, एनूर समुती 51 रुपया। हा, ये आणि हमार याडीर बोडी यमुनाबाई मांगीलाल चव्हाण, एनूर समुती 21 रुपया। हा, कडुबाळ सीताराम राठोड, एनूर समुती 21 रुपया। कल्याण चव्हाण, कुणसो तांडो तू? हा, पिरवाडी येतेर नायक, एनूर समुती 21 रुपया। हा, विष्णू महाराज, एनूर समुती 21 रुपया। बुझ नी। हा, गुलाब महाराज जांभळी, एनूर समुती 21 रुपया। आणि ये हमारे ससरो, म्हणजे याडीर छोरा, एनूर समुती रूपचंद बंसी चव्हाण, एनूर समुती 101 रुपया बहुमान देमावछ। धन्यवाद, धन्यवाद। तो सज्जन हो, आई हुई देणगीन धन्यवाद, धन्यवाद। तो सुभा विनंती छ गुरुन, सांभळो रे वातेन, ध्यान तम दिजो रे जरा। हा, याडी बाप देव छ, सेवा कर पावछ, ओरे सारू मनेन झुरा। वा, वा। ओरे सारू तनेन झुरा। तो सुभा, अतरा दन एक याडी येती, करन तिन्ही भेने बाळीन आशा र। हनु आशा आंग बी रिय, ओर मतलब छेनी। पण सुभा, जर आतेती लार जो तिन्ही भेनेर जसो माहेरो चालरो तो। हा, आतेती लार। कतेती लार? आतेती लार। आतेती 4 दन पूर्वी लार। हा। जसो वो तिन्ही भेनेर माहेरो चालरो तो सुभा, वसोज माहेरो जर ये पाची भाई सुरुळी तर आंग चलाय, तो वो याडीन खर्चर दांजली सुभा, नी तो म तो राव राव कूचू, हेट बी काई छेनी, ऊपर बी काई छेनी। काई छेनी। हाव। कत्ती काई छेनी सुभा। हे विनंती छ गुरुन, सांभळो रे वातेन, ध्यान तम दिजो रे जरा। हे याडी बाप देव छ, सेवा कर पावछ, ओरे सारू मनेन झुरा, ओरे सारू तनेन झुरा। सती मोठ जगे माई याडीरीच माया। हात मारी येतो ना बापेरी रे छाया। हे ओनेरे कारण, ओनेरे कारण हाई माळी तन काया। माळी तन काया येन गमा मत वाया। हे माळो सारे रतना, करे सारे रतना, ध्यान तम दिजो रे जरा। याडी बाप देव छ, सेवा कर पावछ, ओरे सारू मनेन झुरा, ओरे सारू तनेन झुरा। सती मोठ जगे माई याडीरीच माया। हात मारी येतो ना बापेरी रे छाया। ओनेरे कारण हाई माळी तन काया। माळी तन काया येन गमा मत वाया। माळो खर रतना, खर सर रतना, ध्यान तम दिजो रे। याडी बाप देव छ, सेवा कर पावछ, ओरे सारू मनेन झुरा, ओरे सारू तनेन झुरा। करताणी चालू विषय पर देख सुभा फरक आब। वा। हनु महाराजेर फरक छ। हा, महाराजेर फरक कोनी केरो म। हा। तू निस्ता फरक देखा। काई फरक छ बापू? मार भाई बी छ आणि मार नायक बी छ सुभा। वा, वा। जन जन आतेती लार मार कार्यक्रम सुभा कराय 1000 रुपयाती हेट दिनो कोनी। कोनी। भाई, भाई नायक को काई को तारो? हा। नायक दुसरा। करताय, वो हमारे नायक रणजीत राठोड, रेवाळे निरजगाव तांडा, वोने सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया देवाय छ। धन्यवाद, धन्यवाद। नायक म्हणजे ससरो। हा, आणि वोनेरे साथोसाथ हमारे यूट्यूब चॅनल, हमारे लहू राठोड। हा, वरिष्ठ छ, खरोच नी, खरोच खर। हा, हमारे लहू महाराज, रेवाळे अखतवाडा तांडा, वो हमारे माऊली सामुती 51 रुपया देवाय छ, धन्यवाद। आणि वोनेरे साथोसाथ, सुदाम काई के? सैनाथ चव्हाण, राळपट्टी तांडा, वो भाई सामुती 21 रुपया देवाय छ, धन्यवाद। सुभा, सेती मोठ जगे माई याडीरी छ माया, कत मळी तोन बापेरी छाया। वोनेरे कारण हाई मळी तन काया, मळी तन काया येन गमा मत वाया। मळो छ रे रतन, करेस येन जतन, ध्यान तम दिजो रे जरा। सुभा, याडी बाप केन कळेनी? याडी बाप केन कळच, तुला कळच काय? याडी बाप केन कळेनी सुभा। जर याडी बाप सेन कळच सुभा, पच नेमका समाजेर माई हानू वच कहा? कहा?